तो संगवारी हो, ये हरे आप मन के उदाहरण क्रमांक 1, ठीक है। तो देख सकत हव, हमन ला दू ठो परिमेय संख्या दे हे और बोलथे एकर तुलना करना है, मतलब ये बताना है कि कौन से संख्या बड़े हवय, ठीक। तो एकर बर का करथन, प्रश्न ला एक बार लिख लेथन, है ना, ऋण 5 बटे 8, ठीक है। अउ अभी हमन ला पता नहीं है कि कौन संख्या बड़े हवय कि कौन संख्या छोटे, एकर सेती हमन एला मान के चलबो अभी ये दोनों बराबर हवय, ठीक है। ये हमन हा अभी मान के चलबो कि दोनों संख्या बराबर हवय, ठीक। अब का कर सकत हव आप मन हा कि अब तुलना करे बर का करथन, दू ठो तरीका है तुलना करे के, ठीक है। तो एक ठो लघुत्तम समापवर्तक विधि से और एक ठो हर बराबर करे वाला। तो पहली हर ला बराबर करे वाला से समझथन। एकर हर म 4 है ना, तो एकर ऊपर म 4 के गुणा कर दव और नीचे 8 है तो ओकरो में 4 के गुणा कर दव, ठीक। अब एकर हर म 8 हवय, ठीक, तो एकर अंश म भी 8 के गुणा करव और एकर हर म भी 8 के गुणा करव, ठीक। अब ए कतका हो गए, 5 चौक 20, ठीक है, लेकिन धन और ऋण के गुणा ऋण, ठीक है, ये दोनों धन हवय, ठीक है, धनात्मक संख्या है, 8 चौक 32, ठीक है, धन 32 लिख देता हूँ, है ना। येला देखव, यहू धन और ऋण के गुणा ऋण, 8 तिया 24, ठीक, और यह धन और धन, तो 8 चौक कतका हो गए, धन 32, ठीक। अब संगवारी हो, आप मन देख सकत हव कि एकर हर ला हमन का कर डरे हन, बराबर कर डरे हन, ठीक है। अब आप मन ला का लिखना है, अब हर ह तो बराबर हो गए, तो मैं आप मन ला का पढ़ाए हूँ, यदि हर बराबर हवय तो जेकर अंश बड़े वो संख्या बड़े, ठीक है। तो ऋण 20 ह बड़े होही ऋण 24 ले, ठीक है। काबर, ऋण ऋणात्मक म का होथे, उल्टा हो जाथे, ठीक है। यदि धनात्मक रहितिस संख्या तो 24 बड़े है बोलतेन, ठीक है। तो ए मेर आप मन लिख दहा, चूंकि ऋण 20 ह बड़े हवय ऋण 24 ले, ठीक है। येला आप मन ह अतः ऋण 20 बटे धन 32 ह बड़े हवय काकर ले, ऋण 24 बटे धन 32 ले, ठीक है। अउ ऋण 20 बटे 32 कहाँ ले बने हे? ये ऋण 5 बटे 8 ले बने हे, तो ऋण 5 बटे 8 ह बड़े हवय ऋण 3 बटे 4 ले, ठीक। तो समझ में आइस संगवारी हो, कैसे ज्ञात करेन हमन ह? बड़ा ही आसान काम करे हन, हर ला बराबर करेन। तो पहली एक बार प्रश्न ला लिखेन, ठीक है। एकर हर म 4 रहिस हे, तो दोनों पार ऊपर नीचे म 4 के गुणा, एकर म 8 रहिस हे, तो ओकर ऊपर नीचे म 8 के गुणा। हल करेन, तो एह 5 चौक ऋण 20, 8 चौक 32, एह ऋण धन के गुणा ऋण, 8 तिया 24, 8 चौक 32, धन 32, धन 32, हर ह बराबर हो गए। अब अंश ला देखना है, तो जेकर अंश बड़े, वो संख्या बड़े, तो ऋण 20 ह बड़े हवय ऋण 24 ले, ठीक है। तो ये वाला संख्या बड़े हो गए, और ये संख्या कहाँ से बन के आ रहिस हे? ये वाला संख्या से, तो ये वाला जो संख्या है वो ह बड़े हो गए, ठीक। तो ये एक तरीका रहिस हे, है ना। तो आप मन बता देव ना कि ये ऋण 5 बटे 8 ह बड़े हवय ऋण 3 बटे 4 ले, तो ये एक तरीका रहिस हे। अब संगवारी हो, इही ला हमन ह दूसरा तरीका से भी देखथन। तो जो दूसरा तरीका हवय, ओ हरे लघुत्तम समापवर्तक विधि, ठीक है, लस विधि, ठीक है। इहू म हमन ह हर ला बराबर करथन, लेकिन एमा लघुत्तम समापवर्तक विधि से हर ला बराबर करबो, ठीक है। तो कैसे करथन, पहली हर के का निकालथन, लघुत्तम समापवर्तक, ठीक। तो 8 और 4, एकर लघुत्तम समापवर्तक निकालो, 2 चौक 8, 2 दूनी 4, 2 दूनी 4, है ना, और 2 एकम 2 और 2 एकम 2 और 1 के 1, ठीक। का मिलिस हमन ला, लघुत्तम समापवर्तक जब एकर निकालहा आप मन हा, तो 2 गुणा 2 गुणा 2, 2 दूनी 4 दूनी 8, 8 मिल गए ना, लस। हाँ, अब एकर जो हर हवय, ओमा कुछ ऐसे करव कि ओहा 8 बन जाए, लेकिन ये मेर एकर हर ह पहिली ले 8 हवय, तो कुछ नहीं करन, हमन ह एकर ऊपर म भी 1 के गुणा कर देबो और नीचे म भी 1 के गुणा करबो, ठीक। अब ये ऋण 3 हवय और ये 4 हवय, ठीक। अब सोचव, ये 4 ला हमन ला ये 8 बनाना है, ठीक है। तो का करबो हमन ह, 4 दूनी 8 होथे, तो नीचे म 2 के गुणा करबो और ऊपर म भी 2 के गुणा करबो, ठीक है। अब का होही, गुणा करो, ऋण 5 के गुणा 1 मेरा, तो ऋण 5, 8 एकम 8, ठीक है। और 3 दूनी कतका हो गए, ये धन और ये ऋण, तो ऋण और धन के गुणा ऋण, तो ऋण और धन के गुणा ऋण, 3 दूनी 6, ठीक है। ये दोनों धन धन हवय, तो 4 दूनी 8, ठीक है। तो आप मन देखेव कि एकर हर ह बराबर हो गए, ठीक। अब हर ह बराबर हो गए, तो एमेर आप मन लिख सकत हो, चूंकि, है ना, चूंकि ऋण 5 ह बड़े हवय ऋण 6 ले, ठीक है। मैं बोले हूँ ना, जब दोनों ऋणात्मक है तो उल्टा होथे, तो ऋण 5 ह बड़े रहिथे ऋण 6 ले, ठीक है। अतः ये जो संख्या हवय ऋण 5 बटे 8, वो ह बड़े रही काकर ले, ऋण 6 बटे 8 ले, ठीक। अउ ये ऋण 5 बटे 8 कति बर ले बन के आइच, वो तो पहली ले हवय ऋण 5 बटे 8, ठीक। तो मैं लिख देथंव ऋण 5 बटे 8, ठीक है, बड़े हे। ऋण 6 बटे 8 कहाँ ले बने हे? ऋण 3 बटे 4 ले, तो ऋण 3 बटे 4 ले, ठीक। तो संगवारी हो, ये हो गया आप मन के फाइनल उत्तर, ठीक। तो बड़ा ही आसान हवय, दू ठो तरीका है, चाहे आप मन ह अपन दिमाग के थोड़ा से ज्यादा उपयोग करके ओकर हर ला अइसने बराबर कर लो, या फिर ये लघुत्तम समापवर्तक विधि के प्रयोग करके आप मन हर ला बराबर कर सकत हो, ठीक। तो का होथे, हमन जब तुलना करथन त हमन ला पहिली ले पता नहीं रहे कि कोन बड़े कोन छोटे, एकर सेती संगवारी हो एला हमन बराबर मान के चलथन, ठीक। तो संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करेंव, अगर समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं आप मन बर ये चैनल म वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही, अउ आप मन ह वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ ना ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, जरूर प्रयास करहूँ आपके माध्यम से अउ मोर वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।